पैसा भले केहू खातिर मोह माया होखे, जे घर के अकेला सवांग बा न ओकरा खातिर इहे बैसाखी बा। किलो पे 2 रुपया बच जाए एकरा खातिर आदमी कहाँ ना जाला। भविष्य में बाल बच्चन के दिक्कत ना होखे आपन जिंदगी सस्ता में समेट देला। लगे पैसा कितना चाही पता ना, बाकी इतना जरूर रहे कि आलू टमाटर खातिर 4 दुकान मोलाई ना करे के पड़े। कहाँ 2 रुपया बच जाए इहे तो जोड़ता। मरद पैसा कितना कमैलस पता ना, जब से जवान भइल बस जिंदगी के मोलाइये चल रहल बा। जमाना जवन बुझाए कह रहल बा। मरद तो आपन मरद भइला के कीमत चुका रहल बा।